ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। सीपी राधाकृष्णन होही भारत के उपराष्ट्रपति। राष्ट्रपति, प्रधानमंत्री अउ छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह श्री राधाकृष्णन ल दीन बधाई। मुख्यमंत्री के अगुवई म आज कोरबा म मध्य क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के होइस बइठका अउ मौसम विभाग के मुताबिक अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जिला म गरज चमक संग बरसा होय के संभावना हरय। उहें, दक्षिण छत्तीसगढ़ म भारी बरसा होय के दे गे हे चेतावनी। अब समाचार विस्तार ले। सीपी राधाकृष्णन भारत के 15वां उपराष्ट्रपति होही। राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन के प्रत्याशी अउ महाराष्ट्र के राज्यपाल श्री राधाकृष्णन ह इंडी गठबंधन के प्रत्याशी अउ सर्वोच्च न्यायालय के पूर्व न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी ल 152 वोट ले हरइन। वोट के गनती के बाद राज्यसभा के महासचिव अउ रिटर्निंग ऑफिसर पीसी मोदी ह ये जानकारी दीन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह श्री राधाकृष्णन ल उपराष्ट्रपति चुने जाय म बधाई दीन हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म आज कोरबा म मध्य क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के बइठका होइस। बइठका म सामाजिक आर्थिक मुद्दा म विशेष जनजाति, जनजाति मन के आर्थिक मूलक काम के समीक्षा करे के संगे संग आने मुद्दा म गोठ बात करे गीस। बइठका म उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा, कृषि मंत्री रामविचार नेताम, वन मंत्री केदार कश्यप अउ मुख्यमंत्री के प्रमुख सचिव सुबोध कुमार सिंह के संगे संग 15 जिला के कलेक्टर, सीईओ अउ प्राधिकरण के सदस्य शामिल होइन। बइठका के बाद पत्रकार मन ले घोषणा करे हे। रईपुर के पंडरी के थोक कपड़ा व्यापारी संघ के पूर्व अध्यक्ष चंदर विधानी ह किहीन कि कपड़ा म जीएसटी के दर म बढ़वार नइ करे गे हे, जउन सुवागत लइक हे। केंद्र सरकार के राहवीर योजना म रद्दा दुर्घटना म घायल मन ल अस्पताल पहुंचइया राहवीर मन ल 25,000 रूपिया इनाम दे जाही। ये इनाम एक राहवीर ल अधिकतम पांच घांव मिल सकही। छत्तीसगढ़ राज्य सड़क सुरक्षा परिषद के आज मंत्रालय म होय बइठका म राहवीर योजना के समीक्षा करत परिवहन मंत्री केदार कश्यप ह किहीन कि घायल मन ल अस्पताल पहुंचइया राहवीर मन ल स्वतंत्रता दिवस अउ गणतंत्र दिवस के मौका म सम्मानित करे जाही। बइठका म उप मुख्यमंत्री अरुण साव, विजय शर्मा ह किहीन कि ये योजना ल बने ढंग ले चलाय म स्वयंसेवी संगठन के मदद ले जाय अउ स्कूल कॉलेज म घलो पढ़इया लइका मन ल जागरूक करे जाय। वन अधिकारी मन ले यातायात संबंधी नियम 12वीं तक सबले पहिली आवासीय विद्यालय म मुफत म शिक्षा मिलही। एखर पूरा खर्चा श्रम विभाग उठाही। कबीरधाम जिला के सहसपुर लोहारा पुलिस ह मोबाइल चेकिंग के दौरान एक कार ले 222 किलो ले जादा के चांदी के सिल्ली अउ जेवर बरामद करे हे। जब्त चांदी के कीमत करीबन 2 करोड़ 56 लाख रुपया ले जादा बताए गे हे। पुलिस ह बतइन कि दुरुग ले कवर्धा कोति आवत एक कार के जब पुलिस ह जांच करिस, त ओखर सीट अउ डिक्की ले 17 ठिन बैग, दू थैला अउ एक प्लास्टिक बैग म रखाए चांदी के आभूषण बरामद करे गीस। शुरुआती जांच म कार म मौजूद आभूषण संचालक ह संतोषजनक जुवाब अउ सही दस्तावेज नइ दे पाइस, जेखर बाद पुलिस ह कार्रवाई करिस हे। जब्त चांदी के जानकारी जीएसटी अउ आयकर विभाग ल भेजे गे हे। छत्तीसगढ़ म बाघ के संख्या पाछू 3 बछर म दुगना हो गे हे। बछर 2022 म बाघ के संख्या 17 रिहिस, जउन ह बाढ़ के 35 हो गे हे। ये जानकारी मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म होए छत्तीसगढ़ राज्य वन्य जीव कल्याण बोर्ड के 15वां बैठका म दे गीस। ये मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि छत्तीसगढ़ म वन्य प्राणी के संरक्षण अउ बढ़वार राज्य सरकार के प्राथमिकता हरय। ओमन राज्य म बाघ के संख्या बाढ़े ले खुशी जतात किहीन कि अब हमला आने वन्य जीव के संरक्षण अउ संवर्धन के दिशा म प्रयास करे बर पड़ही। अउ अब जानन मौसम के हाल। मौसम विभाग के मुताबिक अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जिला म गरज चमक के संग हल्का ले मध्यम बरसा होय के संभावना हरय। उहें, दक्षिण छत्तीसगढ़ म भारी ले अति भारी बरसा होय के चेतावनी दे गे हे। मौसम विभाग ह कुछ एक जगह म गाज गिरे के संभावना जताए हे। इही बीच, आज मंझनिया बाद राजधानी रईपुर म गरज चमक संग तेज बरसा होइस। ये दौरान राजेंद्र नगर क्षेत्र म गाज गिरे ले एक स्कूल पढ़इया लइका के मौत होगे। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ राज्य स्थापना के 25 बछर पूरा होय म बस्तर जिला म रजत महोत्सव राखे जात हे। आज लोहंडीगुड़ा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म रक्तदान शिविर राखे गीस। शिविर म स्थानीय लोगन, स्वास्थ्य कर्मचारी अउ स्वयंसेवक मन रक्तदान करीन। जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र मुंगेली कोति ले जमकोर गांव के लाइवलीहुड कॉलेज परिसर म काली 11 सितंबर के बिहिनिया 11 बजे ले प्लेसमेंट कैंप लगाए जाही। अउ महासमुंद जिला प्रशासन कोति ले शासकीय महाप्रभु वल्लभाचार्य स्नातकोत्तर महाविद्यालय म 12 सितंबर के रोजगार मेला लगाए जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। सीपी राधाकृष्णन होही भारत के उपराष्ट्रपति। राष्ट्रपति, प्रधानमंत्री अउ छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह श्री राधाकृष्णन ल दीन बधाई। मुख्यमंत्री के अगुवई म आज कोरबा म मध्य क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के होइस बैठका। अउ मौसम विभाग के मुताबिक अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जिला म गरज चमक के संग बरसा होय के संभावना हरय। उहें, दक्षिण छत्तीसगढ़ म भारी बरसा होय के दे गे हे चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।